Recording by Magahiya Music, Manpur Block, Gaya. Music by PM Bihari. खिजर सराय के छौड़न सब रंगबाज है गे माई। यात्री बाजार के छौड़न सब रंगबाज है गे माई। चौक पर चूमा मांगे न तनको लाज है गे माई। चौक पर चूमा मांगे न तनको लाज है गे माई। कोशिश सरवह लड़े सबसे तैयार है गे माई। कोशिश सरवह लड़े सबसे तैयार है गे माई। चौक पर चूमा मांगे न तनको लाज है गे माई। चौक पर चूमा मांगे न तनको लाज है गे माई। बदरा सरबादा के छौड़न सब हीरो हौगे माई। बदरा सरबादा के छौड़न सब हीरो हौगे माई। और चलते रहिया ओढ़नी हमर सीरो हौगे माई। चलते रहिया ओढ़नी हमर तीरो हौगे माई। शादीपुर माँ के छौड़न सब रंगदार हौगे माई। शादीपुर माँ के लैकन सब रंगदार हौगे माई। कह बने लगा माद तोर तैयार हौगे माई। से बने लगा माद तोर तैयार हौगे माई। खैरा चिरैली के लैकन खिलाऊ चकलेटवा गे माई। खैरा चिरैली के छौड़न खिलाऊ चकलेटवा गे माई। ताल दिन भर ले के घूमा हो बुलेटवा गे माई। तो दिन भर ले के घूमा हो बुलेटवा गे माई। पांडे वीरेंद्र हमरे लकरो झगड़वा गे माई। PM बिहारी हमरे लकरो झगड़वा गे माई। तो चलते रहिया मांगा फोन नंबरवा गे माई। तो चलते रहिया मांगा फोन नंबरवा गे माई।